ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। अउ अभी हमन बात करबो बिलासपुर जिला के रतनपुर क्षेत्र के। रतनपुर क्षेत्र के जो सड़क हे, वो पूरा जर्जर हो गए हे। जर्जर होए ले कई लोगन घायल भी होवत हे। कल के एक घटना होए रहिसे, जेमा दू लड़का मन के गंभीर अवस्था मा इलाज चलत हे। काफी दिन ले रोड के राहगीर मन ह सड़क के मांग करत हे, लेकिन मांग पूरा होवत नजर नहीं आत हे। बात करबो रतनपुर क्षेत्र के, त सेंदरी ले पूरा जो कटघोरा कोरबा तक के जो रोड हे, वो पूरा तरीके ले जर्जर हो चुके हे। रोज कोई ना कोई छोटे या बड़े हादसा होवत दिखत नजर आथे। अउ एक बात और गौर करे वाला हे कि शराब भी पी के कई जो चालक हे, उमन चलाथे, जेकर ले हादसा भी होवत हे। ये क्षेत्र के मन लगातार रोड के मांग करत हे, तभो प्रशासन अउ शासन ह ध्यान नहीं देवत हे। रोड के हालत ह पूरा जर्जर स्थिति म हे। कई बार एक्सीडेंट घलो हो गए हे, कई लोगन के मौत भी हो चुके हे अउ कई लोगन के तो अभी इलाज भी जारी हे। अउ वही मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी रतनपुर ले हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। गुरुदेव सोनी जी, रतनपुर रोड जेन हे पूरा तरीका ले जर्जर स्थिति म हे, का कुछ कहना हे क्षेत्र के लोगन मन के? हाँ, देखो नीरज जी, बिलासपुर ले कोरबा तक के सड़क की स्थिति पूरा दुर्गति हो गई, जेमा सड़क तो कम, गड्ढा ज्यादा नजर आवत हे। अभी खराब सड़क के चलते पिछले माह तो बस मन के घलो आना जाना बंद हो चुके रहिसे। और एक कारण है कि ये भी माने जा सकता है। दूसरा कारण ये भी हो सकता है, एमा कहे जा सकत है कि हमर छत्तीसगढ़ प्रदेश के सरकार अब पूर्ण शराबबंदी ला लेके सत्ता में आथे, चाहे वो कोनो भी पार्टी के सरकार होय, किसी एक नहीं कहे जा सके, किंतु सत्ता में आए के बाद ये शराबबंदी की दिशा में कोनो भी प्रकार से कोई पहल नहीं करे जावे, जेकर से रोज शराब की वजह से भी लोगन मन सड़क हादसा के शिकार होवत हे और अपन जान ल गंवावत हे। अधिकांश सड़क हादसा रात में करीब वही 8 बजे से लेकर 12 बजे के बीच में होथे, ये शराब के चलते। रोड के बात करबो सोनी जी, तो कतका जर्जर स्थिति में हे, का कहना हे ओती बर के लोगन मन के? ये संबंध में लोगन मन के मांग तो है कि सड़क बहुत ही जल्दी बनना चाहिए करके, किंतु एक कछुआ गति से जेन सड़क निर्माण के कार्य चलत हे, जेकर से बरसात में पूरी तरह से मोटर गाड़ी बंद हो चुकी है और वर्तमान में अभी तक के ये रोड से अधिकांश गाड़ी मन के आना जाना बंद है। ये भी बताया जाथे सोनी जी के ये रोड ह लगभग 2 साल हो गए बनत, लेकिन फिर भी अभी तक के ये काम ह पूरा नहीं हो पाए हे। का लगत हे, कामा देरी करत हे प्रशासन ह? अब ये प्रशासन के काम है, अब एका कभी चुनावी स्थिति के लेके काम बंद हो जाथे, कभी आचार संहिता के लेके, कभी कुछ भी मामला के लेके संगे काम। अब एक कारण से, तीसरा कारण यहू माने जा सकते हैं कि मोटर गाड़ी मन के बेलगाम रफ्तार है, क्योंकि सड़क खराब होए के बाद भी मोटर गाड़ी मन के रफ्तार में किसी प्रकार से कोई कमी नहीं आए। जेमा शराब पी के वाहन चलाना बहुत बड़े खतरनाक काम है। एमा थोड़ा सा भी चूक होइस, अनियंत्रित होइस, तो सीधा मौत के ही आगोश में समा जाथे। बात करबो दुर्घटना के, त गुरुदेव सोनी जी, का लगथे, कतेक दुर्घटना होए के आशंका बने रहिथे, लोगन म कतका डर हे? अउ देखथन के ए रोड म काफी बड़े-बड़े वाहन भी मन चलत रहिथे। अभी कुछ दिन के आंकड़ा में बात करे जाए तो विगत पिछले माह, एक माह के अंदर करीब दर्जनों सड़क दुर्घटना हो चुकी है, जेमा अधिकांश लोगन मन अपन जान गंवा चुके हैं। ये मामला में किसी प्रकार से जब तक के पूरी तरह सड़क के निर्माण न हो जाही, तब तक के ये सड़क हादसा में किसी प्रकार से कोई कमी तो नहीं आए, नजर नहीं आते। और दूसरा, ये शराबबंदी के कारण है, बेलगाम रफ्तार है, ये सारा चीजन में कंट्रोल जब तक के नहीं करे जाही प्रशासन का, तब तक के घटना तो रुक नहीं सके। ये तमाम जानकारी बर धन्यवाद गुरुदेव सोनी जी, फिर आपसे जुड़े जाए। ए रिहिसे रतनपुर रोड के जो स्थिति हे, वो बहुत जर्जर स्थिति में हे। लगातार कई लोगन गिर के घायल भी होवत हे, अउ जो बड़े बड़े गाड़ी ट्रक हे, इखर ले आम जो लोगन हे, जो मोटरसाइकिल में चलैया हे, साइकिल चलैया हे, उमन म दहशत के माहौल हे, डरे सहमे हुए हेवय। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।